पब्लिक के इतना मया दुलार, अउ सर मन मोला परखिस कि मैं कइसे काम करेंव, कइसे करथों, ओला मोला प्रस्ताव रखिस अउ मैं ह मूवी बर हाँ बोलेंव। काबर कि मोर तरफ से कुछ मोला आइडिया नहीं रहिस हे कि मोला कभी मूवी के ऑफर आही, काबर कि मैं बस एल्बम करत रहेंव। तो बहुत खुशी के बात हे कि मोला ऑफर आइस हे, सर से मिलेंव अउ डरे हुए रहेंव काफी ज्यादा कि मूवी हे, एल्बम में तो बस लिप सिंक करना रहिथे, मूवी में डायलॉग करना तो कइसे करहूँ। बट जब मैं यहाँ आएंव, किरण दीदी मिलिस, दीदी सच बोलिस, एकदम बहन जैसे ना, बड़ी बहन जैसे हे। दीपक सर मिलिस, राज सर मिलिस, प्रणव झा सर, इतना मतलब हर चीज ला समझाना कि ऐसे बोलना हे, ऐसे करना हे, ये डायलॉग ला ऐसे बोलना हे। डर लगबे नहीं करिस, काबर कि हर चीज ला मैं पूछ ले करत रहेंव कि कैसे करना हे सर, अब कैसे करना हे, काबर कि बहुत थोड़ा शुरू शुरू में डरे हुए रहेंव मूवी ला लेके कि नहीं हो पाही मोर से करके, बट होइस। अउ मूवी के तो बात वही हे, मैं दिल से चाहूँ, काबर कि मोर सपना रहिस कि पहला मूवी आए तो एकदम पारिवारिक मूवी आए, जेला छोटे से लेके बड़े मन देख सके, काबर कि मोला लगथे कि सब परिवार जाही तो बहुत अच्छा रही, ये नहीं कि ये नहीं देख पात हे, वो नहीं देख पात हे। तो एकदम एज it is वैसे ही मूवी मिलिस, अउ जैसे मैं हूँ चंचल, मस्तीखोर, एकदम वैसे ही कैरेक्टर मोला सर दिस हे, तो बहुत खुशी होइस हे। अउ बस आप मन से भी वही निवेदन हे कि आप मन जाओ, मोर पहला मूवी हे, देखो, जैसे एल्बम में प्यार दो, वैसे मोर पहला मूवी में ढेर सारा मया दुलार दो, ताकि आगे भी मैं आप मन के सामने ऐसे ही प्यारा प्यारा काम कर पाऊँ। बाकी तो सब झन ला thank you कि इतना सपोर्ट करे अउ इतना हर चीज ला समझाओ। बाकी अब आप मन के बस प्यार चाहिए, ऐसे ही आगे बढ़ाए।